नाची जाए आजी मो छाती रे रुणु झुणु तो छाती रे मोते नींद आसी जाए कथा तोर सुनु सुनु तो कथा मो कथा हब दिने लोक कथा तो कथा मो कथा हब दिने लोक कथा आब परे कहानी दुनिया को तू साधव ମୁଁ ତ ସାଧବ ପୁଅରେ ତୁ ମୋ ସାଧବ ବୋହୂ। लागी मोते डरा कि काहे आसी चोरी न करे मोती सामने मोती लाଗୁଥିଲା ଗୋରି ଲୁଚେଇ ରଖିବି ତତେ ପାଖାପାଖି ସବୁଦିନ ପାଖାପାଖି ସବୁଦିନ ମୁଁ ତ ସାଧବ ପୁଅରେ ତୁ ମୋ ସାଧବ ବୋହୂ। अरे बाबा आज हमार बासर राती अबे तू मते भूली जाउछु हमर कांटेक्ट मैरिज हेइछु तू मो हस्बैंड नु तू होउछु मोर सर्वेंट ताले मो प्रेम प्रेम उतपात्र गोटाय मनिष ठिकण नथिबा लपापा तार पुणी प्रेम ऐसा फुटपाथ मनीष कौन काकू भल पाई पारबनी अच्छा कौन काकू प्रेम करि पारबनी से कौन गोटाए पागल लिसा अरे माँ लिसा कौन है ला? डैडी अंकल You nonsense! झियो को जवाब दो। तू वो झियो को आखिर के मारी मारी डैडी कहि छन डैडी नानले सिरे मरि जीवो अबे सुन तू मर्डर करथिबा वीडियो क्लिप एबे भी मो पाखर अछि मो कथार जदि किछि तू एपोर्ट सपोर्ट करू ताले तू जानिबो नाना भाई वसुंधरा केडे भयं कौन एथर बुझी पारिल तो बुझीगली मैडम अच्छा बुझीगली ଆଉ ଭୁଲି ଯାଇଥିଲି ସେ ପିଲା ଦିନର ଆଇ ମାର କାହାଣୀ ବୁଢ଼ୀ ଅସୁରଣୀ ଝିଅଟା କେମିତି ରାଜା ପୁଅକୁ ଗନ୍ଧ ଶୁଖାଇ ନିଜର କାମନାକୁ ଚାରିତଥା କରିବାକୁ ଯାଇ ରାତିରେ ମଣିଷ ଆଉ ଦିନରେ ମେଣ୍ଢା କରି ରଖୁଥିଲା ସେ କଥା ବି ବୁଝିଗଲି अबे तो पार्टीटा बहुत खोलुची मु देखुची अबे हट अबे
বাপা এই দেখো বাপা ତମ ସଂସ୍କାରଟା ଆଜି ପଇସା ରୋଜଗାର କରିବାର ନିଶାରେ ଟଙ୍କା ବଦଳରେ ଆଞ୍ଜୁଳା ଲୁହ କମାଉଛି ମରୁଭୂମିର ମୂର୍ଖ ଓଟ ପରି ନିଜ ରକ୍ତକୁ ନିଜେ ପିଇ ଚାଲିଛି ମୋତେ ଅଭିଶାପ ଦିଅ ବାପା ମୁଁ ଯେମିତି ଅକାଳରେ ମରିଯାଏ କାହିଁକି ନା ଅଧା ରହିଗଲା ସପନ ମୋର ए दुनिया देला एक उपहार जीवाकु आजी लागे डर डर आकाशठु मेघ गल भारी बाटकु अंधार चाले घेरी घेरी मन हेला मन नई आशा हेला मरुभूमि हेला जुई धोखा देला निज छाई चालू चालू आधा चालू चालू आधा बाटे आसिला मोरा अधा रही गला सपन मोर अधा रही गला सपन मोर अधा